स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नवरात्रि स्पेशल नया ऑडियो गाना आवे वाला बा। जोना गाना के नाम बा माई अली अंगना। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जोना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी, और ई गाना के लिखले बाड़े आशुतोष तिवारी जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटू रावत जी। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना के काल यानी 12 अक्टूबर सुबह 6:15 पर खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जोना के आप लोग जाके सुन सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल, और कितना लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली, और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।